तोर नाव से जाने जाथे मोला मोर पारा बस्ती गांव म। मोर सपना के साकार करइया आज छाला परगे तोर पांव म। मोर हीरो अस तैं, जे सब कुछ लुटा देथस बिन सोचे समझे मोर सपना के हर दाव म। जय जोहार संगवारी हो, मैं पुनीत राम पटेल आप मन के स्वागत करत हंव आपके अपन चैनल अंतस के आरो म। चार लाइन ला सुन के आप मन तो जानी डारे हो कि आज मैं काखर बारे म बात करने वाला हूं, आज मैं काखर बारे म रचना करे हंव। मोर कलम म ओतका ताकत नइ हे कि मैं बाप के बारे म कुछ लिख सकंव। फेर अपन मति के अनुसार आज मैं पिता के बारे म दू शब्द जरूर लिखे हंव। विश्वास हे कि ये कविता आप मन ला बहुत पसंद आही। आवा शुरू करथन। जेखर कंधा ऊपर भरोसा हे, विश्वास हे, जेखर रहत म हर सपना पूरा होए के आस हे, जेखर चेहरा म भगवान के बसे एक रूप हे, अंजोर करइया हमर संसार के जेन सूरज के धूप हे, जेखर कमी म लगथे कि चारों डहार अंधियार हे, जेखर साथ रहे म लगथे कि चारों जग उजियार हे। तैं सुहाग अस मोर महतारी के, रखवार अस मोर दुआरी के। खुदा से पहिली तोला पूजथंव, तोला प्रणाम हे तोर पुजारी के। माँ के महत्ता तो दुनिया गाथे अउ गाना चाही, काबर के महतारी कस ममता अउ कहाँ पाही। फेर काबर एक पिता के प्यार ला भुलाथन, काबर एक बाप के मया ला नइ जानन? जे 9 महीना कोख म पाले हे, ओ महतारी ए। जेन जिंदगी भर अपन दिमाग म पाले हे, ओहा बाप ए। महतारी आंसू संग अपन दरद ला दिखा देथे, अउ एक बाप हर दरद ला अंतस म पचा लेथे। छोटे से खिलौना ले लेके बड़े से बड़े सपना पूरा करे हे बाबू। मोर खुशी खातिर हाथी, घोड़ा अउ न जाने का का बने हे बाबू। एक बाप हर दरद ला छुपा लेथे अउ दरद ला अंतस म छुपा के दुरिहा ले मुस्कुरा देथे, काबर के ओला पता हे कि जड़ के कमजोर होए ले डारा ह सुखा जथे। वो होथे बाप, जेन ह ठीक से कभू रो नइ सकय। परिवार चलाए के चिंता अतेक के रात के घलो सो नइ सकय। महतारी के किस्सा तो हम सबे सुने हन, जेन चार रोटी खवा के आधा रोटी खा के रात भर भूख मरे हे। फेर बाप के किस्सा घलो कम नइ हे संगी। पसिया पी के डकार के कहिथे के मझन के खाए मोर पेट भरे हे। वो होथे बाप। अगर परिवार हा डारा पाना फूल फरे ना, त बाप हा जरी ए। अगर परिवार हा घर दुआर खइपा ए ना, त बाप हा नींव बरोबर तरी हे, तब जाके वो घर ह टिके हे। कविता के अंतिम पंक्ति म मोला अतका भरोसा हे कि ए लाइन आपके अंतस ला छू जही। अउ अगर ए लाइन आपके अंतस ला छू गे ना, तो वीडियो ला शेयर करे ला झन भुलाहू। कविता के अंतिम पंक्ति ला सुनात हंव आप ला। एक बाप बिहना के निकले संझा घर लहुटथे। एक बाप बिहना के निकले संझा घर लहुटथे, तभो ओखर लइका ला अपन बाप ले मया अपने आप होथे। बाप के मया संग कखरो मया के तुलना करबे झन। बाप के मया हर मया के बाप होथे। जय जोहार।